हो गई यानी खो के जाओ। हाय रे हम ही रंजन, आज साथ में बानी भोजपुरी जगत के पीआरओ विकास सिंह जी। नमस्कार, प्रणाम आप सबके। रवैलो के फिर से स्वागत बा भोजपुरी एक्सप्रेस और नीतीश बाबा ऑफिशियल पे। आज हमनी के जौन विषय पर चर्चा करे जाता निसन वो विषय ई रही कि जैसे कि जितना अगर बात कल जाओ दुगोला जौन गावेला कलाकार लो बालो जौन ब्यास लो बालो इतना ना अश्लीलता परोसता लो कि बिल्कुल समाज गंदा होता है। यही विषय पर हमनी के बात करम सन। तो जैसे कि विकास सिंह जी हम बात करे के चाहे हम जौन दुगोला ए बेरा प्रोग्राम होता है, स्टेज प्रोग्राम कल जाता एमे ए हिसाब के अश्लीलता परोसल जैसे गावे वाला जौन जैसे कि भोजपुरी के लोक गायक जे बाटे वो इतना अश्लीलता नहीं के परोसत, लेकिन ई लाइव आके स्टेज के माध्यम से जौन हिसाब से गाली गलौज करता लो और अश्लील बात अश्लील हरकत के जौन पेशकश करता लो कहाँ तक ले जाइज बा। थोड़ा ना पैसा तो नहीं देले हंसा अने कि चाय पियब तो हमरे दूध घर के चाय बनोले जी। तो बिल्कुल गलत बाटे। काफ़ी भोजपुरी खातिर शर्मसार लोग करते भोजपुरी में जौन ये लोग गीत गौनई करते गीत गौनई तो हमें कम होता, ज़्यादा गाली गलौज एक दूसरे गाली गलौज इनका मातारी बहन के उतारत रहे उनका मातारी बहन के उतारत रहे जौन ये काफ़ी गलत हो रहा अपना भोजपुरी में। जौन खास करके ये लोग कीर्तन गायक और ये लोग के अला से लोग के एगो समाज में एगो अलग संदेश जाला, कुछ लोग के सीखे के मिलेला रामायण से महाभारत तक ले, लेकिन वो सब कहाँ होता है आज के डेट में। खाली सब लोग गारा गारी करता लो, चाहे जे भी कलाकार है मार्केट में सब लोग ये हाल बा आज के डेट में। बिल्कुल हई एगो नचनिया है बताई है गरम भइल बिया हई बेरी भैया आके हमारा जरी हेतरी हिलावतिया। बिल्कुल जैसे कि हमने बात करम सन जैसे कीर्तन जे गावे खातिर अगर दरवाजा पे बुलावल जाला दुगोला करावल जाला तो वो एकदम घर के सटल स्टेज होला, मंच होला जेमे हमनी के परिवार के बड़ छोट लइका सियान बुजुर्ग लोग जाके देखेला सुनेला, घर के माता बहन भी ओकर साथे रहेला लो। तो जौना हिसाब से वो लोग मंच पे अपन प्रतिक्रिया जाहिर करता लो जैसे कि गाली गलौज के ही बात कर लिहल जाओ तो बिल्कुल लाइव आके लोग के सामने माइक में गाली गलौज करता लो ये कहाँ तक ले जाइज बा। ये तो बिल्कुल गलत बाटे। मन तनी कि देखी लोग बोलावत तक गीत गौनई खाती है, खास करके लोग वही थी बोलावल जाला जहाँ 24 घंटा का खंड अष्टजाम होला, माने 80% प्रोग्राम लोग वही में होला जहाँ अष्टजाम होला 24 घंटा भगवान के राम नाम लियाला और वो में ये लोग का प्रोग्राम होता, लोग बोलावता राम विवाह करावे खातिर और ये लोग गावता लोग गीत गौनई तो मैंने 40 मिनट के एक आदमी को समय दिया मिनिमम 30 मिनट 40 मिनट जैसे बुझ जाए कि 25 मिनट 30 मिनट ये लोग के बातें में बीत जाता है गारा गारी में। इनका के उगड़ियावत रहे उनका के उगड़ियावत रहे इनका मातारी बहन के ऊ करता रहे उनका मातारी बहन बताइए वो लोग के का गलती बा में मातारी बहन के दूसरा जता रहता लो ये लोग बहुत गलत करता लो। खास करके ये सब ना होके चाहिए जितना ही भोजपुरी के कलाकार है भोजपुरी कलाकार लो तमान तनी गीत गौनई के माध्यम से कुछ हल्का माने गति करता लो माने अश्लील गावता लो, लेकिन वो लोग गीत गौनई से गावता लो और वह सब अपना माइक हटा के का शब्द बोलता नहीं जहाँ मातारी बहन एक कितना दर्शक जुटता रहे वहाँ ये सब करता नहीं कहाँ तक कहीं से भी अच्छा नहीं खेल लगत सब। जैसे ए दुगोला प्रोग्राम के एगो मशहूर कलाकार बनी अरविंद सिंह अभियंता अभियंता जी जौन की शायद वो पेशे से इंजीनियरिंग भी कैले बनी, वहाँ के पढ़ाई लिखाई भी कैले बनी, काफ़ी शिक्षा के साथ जुड़ल इंसान बनी। वहाँ से टीम हमनी के संपर्क करे के कोशिश कैलस, बात भी भइल वहाँ से। वहाँ के ही कहनी कि अगर हमनी के अश्लील ना बोलेम सन अश्लील ना गायम सन गाली गलौज ना करम सन तो लोग हमनी के ना सुनी। लेकिन वहाँ के हम याद दिवैनी ओह बेरा भी जौन बेरा वहाँ से बात बही रहे हमनी के टीम बात करते रहे कि क्या पहले के लोग जौन दुगोला देखत रहे रात भर बैठ के देखत रहे, प्रसंग पे दुगोला होके रामायण पे होके महाभारत पे होके काहे से कि कोनो शुभ चीज़ होला घर में शुभ कार्यक्रम होला वो बेरा वहाँ लोग के बुलावल जाला दुगोला करे खातिर। तो पहले के लोग रामायण पे प्रसंग पर बैठ के रात भर लोग के ताता ना टूटे आवे जाएला लोग के लगभग 10 किलोमीटर के रेंज के लोग आके हो जाए और वो लोग के पहले के जो कीर्तन गवैया रहे ओकर प्रोग्राम के सुने। लेकिन आज का मजबूरी आ गई बा कि रउआ गाली गलौज क के ही लोग के टिका सकतनी। चोली खोल मुकाबला यानी कि रउआ प्रसंग से बिल्कुल अलग हट गई बनी। हाल ही के घटना एगो और ही बता दी रउआ लोग के कि अरविंद सिंह अभियंता जी कहीं प्रोग्राम देते रहनी, वहाँ ओजा एगो अश्लीलता के सुधारक जौना के समाज सुधारक भी कहल जाला नंद कुमार तिवारी जी पहुँचल बनी और पहुँच के वहाँ के शायद विरोध करे के कोशिश कैनी। पाठ कैनी हम देखनी है रुआ के हम कहां के करे पैनी है वही हम कहां कहते हम हेंगा बाबा गाइले हमारे ही पर मार्केट बा हमरवा काला हम सुधरब ना बाबा गौनई बिगाड़े के प्रयास करता नहीं हो गेल हमरा गांव में रउआ कुछ कहो हो गेल विखान। लेकिन वहाँ पे ओजा
जौन घटना घटल सारा लोग के मालूम भी बाटे, जौन हिसाब से घटना ओजा घटल बाटे वहाँ के ओजा नीचा भी देखावल गई बा कि बाबा हम इहे गावेनी महंगा बाबा गाइले हमारे ही पर मार्केट बा रउआ काला हम सुधरब ना बाबा गौन आ लोग इहे पसंद करला वहाँ के शब्द हटे अरविंद सिंह अभियंता जी के। तो अगर बात कइल जाओ कि अगर रउआ गाली गलौज ही अगर रउआ माध्यम बाटे यही से लाइन से आगे बढ़े के चाहतनी तो कहीं ना कहीं से गलत बाटे, कहे से कि समाज पर बुरा प्रभाव पड़ी। छोट छोट बच्चा गांव घर के लड़का जाके रोड प्रोग्राम के सुनत तरसन, लेकिन उ का सुनत तरसन का वजह पोरसल जाता रह चुटकुला कौन हिसाब के रहता, थोड़ा सा ये पर ध्यान देली महाराज। हई एगो नचनिया है बताई है गरम भइल बिया हई बेरी बेरी भैया आके हमारा जरी हेतरी हिलावतिया हेतरी पैसा तो नहीं देले हंसा अने कि चाय पियब तो हमारे दूध घर के चाय बनोले। सब कुछ समाज में जैसे इंडस्ट्री में हिट रहे खातिर सारा चीज़ ना करे के चाहिए, कुछ समाज पे भी असर रहुआ गाना से पढ़े के चाहिए, रहुआ कीर्तन से पढ़े के चाहिए, रहुआ प्रोग्राम से पढ़े के चाहिए, लेकिन एजा बुरा असर पड़ता रहुआ प्रोग्राम से, पर ध्यान रखें। विकास सिंह जी हम बात करे के चाहें कि जैसे पहले के लोग पहले के ब्याह जौन प्रसंग पे प्रोग्राम करते रहे, स्टेज प्रोग्राम करते रहे, वहीजा लोग काहे टिकत रहे, यही बेरा यहाँ लोग के गाली गलौज पे ही लोग काहे टिकता। जी सबसे बड़ा चीज़ बा कि पहले के लोग जौन गीत गौनाई सुने जाए सुबह सवेरे जाई 8-9 बजे रात में जाई या सवेरे ले आई, इससे कि पहले प्रसंग पर आधारित मुकाबला होई, रात भर गीत गौनाई के टक्कर चली यहाँ से, इनका गीत के जवाब दिहन उनका गीत के मतलब जवाबे में रात बीत जाए, लेकिन ये बड़ा रात भर गाली गलौज के थी चलता टे। ये लोग के गीत गौनाई कम बा, जानकारी भी कुछ कम बा पहले के मुद्दे, पहले भी चुटकुला चलती है, लेकिन निमन बात कह के लोग हंसाई, लेकिन आज गारागारी कह के लोग हंसावल जाता, नचनिया के सब तो का बोलल जाता, उनका नचनिया के वो बोलते रहे, उनका नचनिया के वो बोलते रहे, कोई खराब अश्लील शब्द के प्रयोग कल जाता, तो ये कहीं से भी समाज में जायज नहीं है। ये सही घर परिवार में वो सब कार्यक्रम कहता महंगा 20,000 50,000 में लोग के प्रोग्राम होता, वहाँ जाके गाली गलौज कल जाता है, जहाँ तमाम माता बहन बूढ़ जवान लड़का फैका सब लोग रहता है, वजह सब लोग किसी के नहीं है ना गाली गलौज सुने वाला, हो सकला कुछ लोग के निमन लागत हुई, लेकिन सबका तो ये सब चीज़ निमन नहीं लागत। बूढ़ जवान कोई जाला निर्गुण पूर्वी सुने खाती, बहुत लोग जाला प्रसंग सुने खाती, बहुत लोग जाला चुटकुलो सुने खाती, लेकिन चुटकुला का मतलब इन्होंने बल्कि गाली गलौज करे उनका के रउआ गरिया मुरउआ गरिया है। आ एगो नया ट्रेंड चला माइकवा हटाए गरिया वाला, माइकवा हटा के गरियावत लेकिन का वहाँ के लोगवा नहीं सुनत हो जाए, सबे सुनता टे, लेकिन सुने केहू का करी भाई। वह लोग के तो हम गलती देम जो कार्यक्रम ही करावता, अगर मानते हैं देखें कलाकार के भी अथी नहीं है, ओकरा के अगर शुरू में ही कह दिया कि तरह अश्लील नहीं है, अश्लील बात नहीं है बोले के, तो उनका मजा नहीं है कि वो बोल दिए, लेकिन लोगों का मजा होता है। सबसे बड़ा कारण तो ये हो जाता है लोग के गावे के गरियावे के। बिल्कुल अपने चैनल के माध्यम से वो तमाम लोग जो दुगोला के प्रोग्राम रखता वो लोग से निवेदन हमनी के पूरा टीम करी कि अगर दरवाजा पे रहुआ बुकिंग करके बुलावल जाता है वैसा का दुगोला करे वाला प्रोग्राम लोग से, तो पहले ही मना कर दिया हो कि सरकार जौन वो गाली गलौज होता है वो बिल्कुल ना होके चाहिए, कहे से कि ये हमनी के दिक्कत नहीं है कोनो, रहुआ गाली गलौज खूब करतनी, बढ़िया की चीज़ बा, खूब मार्केट में बनल बानी, रोज सट्टा होता है 30 के 30 दिन रहुआ बुक रहतनी, लेकिन समाज गंदा होता है, ऐसे ये ध्यान रखल जाओ, समाज गंदा होके से बचावल जाओ। इस सारा लोग जे प्रोग्राम करता हूँ और जे करावता हूँ ये पर विशेष ध्यान देवे के जरूरत बटे, कहे से कि समाज बिल्कुल गंदा होता है, असर बुरा पड़ता, प्रभाव बुरा पड़ता है एक। और यह के साथ फिर से अगला वीडियो मिले, तब तक के लिए गुड बाय, नमस्कार, प्रणाम।